नमस्कार प्रणाम। मैं गायक गिरधारी तिवारी। बड़ा खुशी हो रहा बा कि आज भोजपुरी के जाने माने स्टार, स्टेज स्टार गायक, व्यास कलाकार दिलीप गिरी बाबा के यहाँ हम लोग आए हैं। ये हिंदू हृदय सम्राट मानी बताने के चाहिए कि गायकी में बुझात रहल बा कि गायकी में इनका हिंदू हृदय सम्राट बा। यूट्यूब पर वो सर्च करके देख ली, वो जानता नहीं बात के जी। तो बाबा से भी कुछ हम पूछे के चाहता नहीं। तो बाबा इनसे मिलल हुआ तो मिलली इनका से वह परिचय भी पूर्व परिचित भी बानी। अपने लोगन के संबंध भी बहुत पुरान बा। हम तो एक नया आदमी बानी। तो बताई आज अमवारा में रुआ जा रहल बानी, वहाँ के प्रोग्राम के बारे में कुछ बताई। इनको बारे में रुआ जानता नहीं। एक कलाकार दूसरे महाकलाकार के बुलावे आयल बानी। अब एकरा बारे में कुछ बताइल जाओ रहुआ। जी नमस्कार प्रणाम, हर हर महादेव। हम व्यास दिलीप गिरी भोजपुरी समाज के गोड़ छुके गोड़ लगतनी। आज बताओ में बड़ा ही हर्ष हो रहल बा कि हमनी के बड़ा ही लमहर गायकी क्षेत्र के बड़ी सुंदर उभरते कलाकार बानी हमरा गिरधारी बाबा, हमनी के अनुज भाई बानी। अब बड़ा ही हर्ष होता ही बतावे में कि आज यहाँ के हमनी के आयल बनी। तो हम भोजपुरी समाज से यह करबद्ध प्रार्थना करब कि रउआ सभे हमरा भाई गिरधारी जी के सपोर्ट करी। आ बड़ा ही सुंदर गौनिहार बानी। आ रउआ सभे जरा के चाहिए ओकरा के स्टार बनाइले। रउआ सभे राई के पहाड़ आ पहाड़ के राई बनाइले। रौरे सबसे सब बा। श्रोता समाज से हमारी यह आग्रह रही कि हमरा गिरधारी भाई के गायकी के सपोर्ट करी सभे। तो अपने के जे आवल जाता जी अमवारा में आवल जाता क तारीख के आवल जाता, काका होई वो सब में कुछ बताई। अमवारा के प्रोग्राम तो ऐसे हम बहुत ज़्यादा करीले। अच्छा हमारे गुरु जी भी करीले। 14 मई के हम अमवारा होतली अरुण जी के यहाँ बहुत ही सुंदर भव्य प्रोग्राम जागरण के राखल गई बा। 12 के बिट्टू तिवारी 12 के हम और आ रहल बनी बिट्टू तिवारी जी की भगवानपुर रत्ती। तो रउआ सबसे आग्रह बा श्रोता समाज से कि भारी से भारी संख्या में आई। ये दोनों कार्यक्रम के रउआ सभे सफल बनाई। हमनी माध्यम बानी से सफल तो रउआ सभे बनाई। ठीक बाबा, बहुत बहुत धन्यवाद आप दोनों।